हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, भी देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता भाई। इसी महंगाई के टाइम में और इसे भूंडे कलयुग में कौन किसे देगा? आज जो टॉपिक है ना भाई, किसे ने बुरा लागो और चाहे भला लागो, जो मेरे विचार हैं, जो मेरे दिमाग में आओ है, मैं वा बात कहूँ। देखो, अच्छी भुंडी तो मेरे धोरै होया नहीं करती है, मेरे साफ सुथरी बात होया करे। जो ये रिश्त्यां का टॉपिक छेड़ रही हूँ मैं, यो आज मैं एक या वीडियो बनाऊँ हूँ, ध्यान तै सुनियो कि इसमें के कहूँ हूँ मैं, के सौदा हो रहा है, के व्यापार हो रहा है। ब्याह शादी का भी एक व्यापार हो रहा है, एक तरीके का मतलब खेल हो रहा है कि ऊंचे कानी भाजै हैं कि मतलब अमीर कानी, लेवल ऊंचा होणा चाहिए बंदे का बस, चाहे वो किसाए भी हो, लंगड़ा हो, लूला हो, चाहे किसाए भी हो, कहण का मतलब काणा हो, कोतरा हो, किसाए भी हो, पर उसका प्रॉपर्टी होणी चाहिए। इसी प्रॉपर्टी होणी चाहिए कि काल नै अगर वो मर जा ना, तो उनकी छोरी नै, जो अपनी छोरी खातर रिश्ता देखै, उनकी छोरी नै कोई भी कमी ना हो, उनकी छोरी ऐश करै, मौज करै, मस्ती करै, इतना होणा चाहिए। आगे की सोच के चालै हैं कि काल नै थारे बारणा आगे उल्टी ना आण के बैठ जा, इसा काम ना हो जा। घूम फिर के बात वा ए आवै है कि जो आदमी जिस घर में नू कहेंगे ना कि 1 रुपये की सगाई लेवांगे, हमने थारे धन की जरूरत कोन्या, अर भाई हम तो सुख की छोरी लेवांगे अर अपणा ब्याह का खर्चा हम खुद कर लेंगे, हमने थारे गुट्ठी सोने की, इनकी, किसे की भी कुछ भी जरूरत कोन्या, कोई म्हारी डिमांड नहीं, बस हमने तो बहू चाहिए और कुछ नहीं, और हम बहू नहीं, हम बेटी बना कर रखेंगे। इस चीज की अगर कोई कहवै है ना, उस घर में रिश्ता नहीं करेंगे, रिश्ता उड़ै करेंगे अमीर घर में जाके। कुण से अमीर घर में जाके करेंगे? उस अमीर घर में जाके करेंगे जिसका छोरा सुल्पी होगा, गंजेड़ी होगा, नशेड़ी होगा, भंगेड़ी होगा, हर तरीके का उसमें ऐब होगा और डिफाल्टर एक नंबर का। और उस घर में जाकर नै उनकी अलग अलग तरीके की डिमांड, गाड़ी उनतै दे देंगे और ट्रक भर के फर्नीचर का और आग अड़ंगे का नू घणा सामान दे देंगे। और के कहेंगे फिर, काकी की भी करवा दिए, नणद की भी करवा दिए, बटेऊ की भी करवा दिए, इसकी दादी की भी करवा दिए, दादा की भी करवा दिए। फिर वह सोने की टूम अलग तै रह जा, मतलब गोभी खदवा के धर दे अपनी इसी तिसी में, चाहे प्रॉपर्टी के चक्कर में, छोरी नै अमीर घर में ब्याहण के चक्कर में खुद के किले क्यों ना बिक जाओ, पर अगले का तै मतलब नाक नै नीचा नहीं होण देंगे, नू राखेंगे कि जणु तो उनका नाक बहुत ऊंचा है। नाक सबके ऊंचे हो हैं, इज्जत बेइज्जती तै ऊंचे नीचे होया करै, अमीरी गरीबी तै नहीं हो, ना किसे के लिए तै पूरा पटता, ना किसे के धन दिए तै पूरा पटता। नूहां की कमाई तै पूरा काम चलेगा, चाहे कोई भी है, कितने भी अमीर घर में तम ब्याह लो, काम फिर भी करणा पड़ेगा। जंगल होण खातर बेड पर तो उठणा पड़ेगा। ये बात थारै बहुत भूंडी लागै, थारै रड़केंगी ये बात मेरी। कितनी भी अमीर घर में ब्याह लो अपनी बेटी नै, उसमें बेड पर तो उठ के लैटरिन में जाणा पड़ेगा। लैटरिन करण खातर ना कि बेड पे तसला धरणा पड़ेगा। अमीरी, इसी अमीरी भी के काम की, जब थारी छोरी नै लैटरिन में लैटरिन करण जाणा पड़ जा। तो भाई, गरीब घर में अपनी बेटी कोन्या देंगे, अमीर घर में, बेकार घर में डिफाल्टर बाळक का ब्याह कर देंगे। और उस बाळक नै बोले, इसा व्यापार चल रहा है, इसा मतलब काम खराब हो रहा है, नू सोचै हैं कि आगे की सोच लेंगे कि मतलब इतनी प्रॉपर्टी हमारी छोरी के हिस्से में इतना आवा है, सासू ससुरा मर भी जागा, बटेऊ भी मर जागा, जब भी म्हारी छोरी नै क्यां की कमी नहीं होगी। ये बात मैं कड़वी बोल रही हूँ, मन्नै भी बेरा ये बात नहीं बोलनी चाहिए, ये बात बहुत कड़वी है और मैं नहीं बोलना चाहती, लेकिन यू ए चाल रहा है। सिर्फ एक चीज दिखै, ताम झाम ऊंचा होणा चाहिए, चाहे आगे चाहे कुछ हो जा, चाहे कुछ ना हो जा। वो गाड़ी इतनी बड़ी दे देंगे, चाहे अगला दारू पी के उसनै कित्ते उथाल दे, कित्ते उसका से कोई दिक्कत नहीं है। के होया करते, पहले तो चूल्हा दिया करते ना, वो गैस चूल्हा सिलेंडर देण लागे थे, जब ऑब्जेक्शन उठण लाग्या था कि अपनी छोरी नै न्यारी करके भेजै हैं। और ईब तो नू सोच लो, अगले घर का कुछ चाहिए कोन्या, इतना सामान दे दे हैं कि न्यारा न्यारा घर बंटवा दे हैं, जांते के साथ न्यारे घर में डोबरे धरवा दे हैं, अगले का कति बेड़ा गरक कर दे हैं। फिर सासू नै तो क्यां नै सोफे पे बैठण देगी, क्यां नै वह हार झालरे पहरण देगी। इसे इसे काम हो जावै हैं, समझ में तो आवै है, पर लेट आवै है। गरीब घर में नू सोचैं हैं, ये आप गरीब होइए ले, वो गरीब नहीं होंदा। जो थारे ते न्यू कहवै है कि मैं 1 रुपये की सगाई लूँगा, वो व्यवहारी अर खानदानी इंसान हो है। अर जो जिसकी डिमांड हो जा है कि मन्नै या चीज चाहिए, मन्नै या गाड्डी चाहिए, मन्नै यो काकी का, ताई का, फलाणी का, धकड़ी का, काना के झुमके, मन्नै गुट्ठी चाहिए, वो आदमी अमीर होते हुए भी गरीब है। उस जिसा तो गरीब कोई भी कोन्या, वो गरीब नहीं, वो गलीज है। आई बात समझ में जी? जो डिमांड करे है छोरी अपने छोरे ने ब्याह कर बहू के, उसमें डिमांड करे ना कि बहू इतना धन लेकर आवेगी। जो नू कहवेगा कि मैं 1 रुपये की सगाई लूँगा और एक जोड़े में बहू आवेगी, उस घर में थारी छोरी सुखी रहेगी। कान खोल कर सुन लो। और जो नू ना सोचा करो कि उसका तो कुछ खाण नहाण नै सै कोन्या। जिस घर में दो टाइम की रोटी बिना टेंशन की खाई जावे ना, वो सब तै बड़ा अमीर घर होवे है। आई बात समझ में? समझ में आवेगी थारे, पर बहुत लेट आवेगी। अमीरां के चक्कर में our new सोचे है कि यू गरीब है, उस गरीब की गरीबी नहीं देखते, उसकी गरीबी देखे, उस गरीब आदमी की, उस व्यवहारी आदमी की, उस खानदानी आदमी की चाल चलन नहीं देखते, उसका व्यवहार नहीं देखते, उसका जाके घर भी नहीं देखते। सिर्फ एक चीज़ देखे हैं कि you new कह रहा ना कि 1 रुपये की सगाई लूँगा, तो इसको रिश्ता क्यूकर कर दें, तो पहले ही भूखा मरा है, क्योंकि हम जो धन देवेंगे इस पर तो वो धन भी ना ओटे। या सोच हो रही है, कितनी गंदी और घटिया सोच है। इसे रिश्ते तै भी के करे जो अगले आदमी तमने खरीद लेवे, बेटी आला छोरे ने खरीद लेवे है, फिर क्या ना वो छोरा ऐ तै बै कर दे। इसी भुंडी गोभी खोदे हैं, फिर वाए बात कती इसी तीसी कर दे हैं, किल्ले लग बिकवा दे हैं। जब फैसले हुए हैं, समझ में जब आवा है, जब कती धरती बिकले है, फिर के कहे हमने नहीं बेरा, कित्ते मरो और कित्ते जियो, फिर छोरी का भी साथ नहीं देते और फिर रिश्ता भी नहीं रहता है, फिर बारह बाट हो जाए हैं, कह्या करें चुकर हैं। मैं नू कहूँ, गरीबां का ने भी देख लियो, मेल मिलाप होया करे। इसी अमीरी भी किस काम की जो गरीबां तै मुंह फेर ले। मैं उसने अमीरी नहीं मानती। अमीर, मैं नू कहूँ अमीर हैं, बहुत लेवल, बहुत हर तरीके के हैं, अमीर भी हैं, पढ़े लिखे भी हैं, लागे ओड़ भी हैं, समझदार भी हैं। जो अमीर नहीं लेता, धन नहीं लेता, लेकिन जो ये गलीज टाइप के अमीर है ना, उनके लिए है या वीडियो। जो नू कती नू सोचे हैं, बुगटे आ जा म्हारे, नू लुगाई सोचे उनकी, नू उनके लोग सोचे, और आदमी भी नू सोचे, ये वाली गाड़ी चाहिए मन्ने तो, और मन्ने तो ये वाली गाड़ी चाहिए, और मन्ने तो इतनी लंबी लड़की चाहिए, इतना फलाना चाहिए। नुमाइश करके ब्याह के ले जा थारी छोरी ने, या भी बताऊँ, आई बात समझ में? और फिर हांडेंगे भोंकते कुछ, वाह बात है, पीठ पीछे कुत्ते भोंकते ही रहा कर, भोंक के जाओ। लेकिन यह रियलिटी है, जो 1 रुपये की सगाई खातर तैयार हो जाएगा ना आदमी, उसके घर में शादी नहीं करेंगे। और सुल्फी अर नशेड़ी होगा ना, पर मैं अमीर घर का, उस घर में जाकर न अपनी बेटी का रिश्ता ले लेंगे और कर देंगे, और देहली अलग धन दे देंगे, चाहे अगला फिर किते पी कर न बेवड़ा और उथल्या पाओ, कोई दिक्कत नहीं। अगली ने तो, बेटी ने उनकी ने कोई दिक्कत सही ना, क्यों अमीर घर में ब्याह रखी है, उसकी पीढ़ी पूरी हो ही जाएगी, बाकी चाहे आगे पीढ़ी खत्म हो जाओ। राम राम सारे ने।